देव से या सुखमय संसार हो। अत्युत्तम जीवन बने परमार्थ में वार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है। गुरुदेव जो शीश दे जो सोचने का फर्ज है। जगत गुरु सेवालाल महाराज की। ज्वालामुखी जगदम्बा देवी की। महान तपस्वी रामराव महाराज की। जन्म देवा माता पिता की। बोलो रे भाई सब साधु संत की। तुम्हारे पर सज्जन हो, चराचर मा वास करवा चैतन्य आदि माया शक्ति परब्रह्म जगत गुरु सेवालाल महाराज, अहिंसावादी जेता भगवान, ए समाजेर माई हे चलेगी सती सामकी माता, सुकोमल हर करेवाळो हरिक्रांतीरो प्रणेता महानायक वसंतरावजी नायकडा। आणि तम हमने जन्म देतानी दुनिया वतायवाळे तम हमारे सेरी याडी बाप। आणि आज जो कार्यक्रम उभय पांगरी तांडेर माई जयपूर तांडो यात एक खरोज खर पोहरादेवी आज आतच। कोणी का मामा? पोहरादेवी आतच। कारण का सेवा भाया याडी मर्यामारो एक मूर्ती स्थापना कळसेरो कार्यक्रम आणि असे सुंदरसे जगदीशी बापू परभती एक आयवाळे छ, असे सेज महाराज केन चले गे करतानी ओ जगद्गुरु सेवा भायान वंदन करा आणि आपणे कार्यक्रम सुरुवात करा। ओम नमो सेवा भाया। उडिया दो रामराया। ओम नमो सेवा भाया। उडिया दो रामराया। कोनी क मामा? हाव नी रे। सेवा भाया, हा। तो प्रार्थना छ। हाव। की तार शिवाय हमारे गोरमाटीन आधार छेनी रे। छेनी, छेनी। अबाल समाधान महाराज के दिनो, हाव नी। की सेवा भाया कुणसी वातेर माई कमी न र। कोनी रे। मराठीरे चार संत एक वडती, हा। आणि गोरमाटीरो सेवा भाया एक वडती। वा रे भाई वा। कोनी क? हाव नी। सेवा भाया, हाव। चार संत मराठीरे एक वडती आणि सेवा भाया एक वडती। हाव। तरी गोरमाटी समाजेरो संत सेवा भाया, हाव, कधी कमी पडो कोनी। कोनी का महाराज? ज्ञानेश्वर महाराज, हा। हलियान वेद बोलायो। हाव, मुख्य। सेवा भाया गराशान बोला नाको। हाव। ढोल किंवा दकेन, गुपित दान, कोनी गुप्त धन छ हमारे आकाशेन 101 रुपयार बहुमान। का त मार बँकेन घाटो थोडी आवळो छ। हाव। करतानी, जसो की हव। आकाश। आकाश। हा, कोण? प्रमोद महाराज, हमारे हरिभक्त परायण प्रमोद महाराज सामती आकाशेन 201 रुपया बहुमान। हाव, चाले, पण ये हेटेर माकनती हिशोब न लेन चाय। हाव, कोनी का? पण आज सेवा भायार माई ताकत र की साधु संत के मामा, जननी ऐसा पुत्र दीजे ज्ञानी और ध्यानी दाता सूर, नहीं तो वांझ भली रहे मैया, काय गमायची क लागू तारो नखराळो। सेवा भायानी याडी जन्म, धर्मणी याडी जन्मेन लाई। जगेर माई नाम करगी, अरे तांडे तांडेर माई मंदिर भंदगो, पच कम से कम आपणो कधीतरी थोडो भंदेन चाय। वस कर्तबगारी करतानी जावा। कोनी का? हा, वसी कर्तबगारी करन जावा मामा। करतानी आहे भजन पूजन। ओन एकदा घे मारे भायार गडा गे बोल। ए ढोलकी, कधी मळच काई रे बोल। सेवालालेर गडा गे बोल, कधी मळच काई रे मोल। आहा। ए, मारे भायार गडा गे बोल, कधी मळच काई रे मोल। मारे भायार गडा गे बोल, कधी मळच काई रे मोल। आहा। ए रतिया कटोरो पाणी वक जाय, रतिया तेरा वक जाय। आई वात माथेर माई लेल, कधी मळच काई रे मोल। आओ, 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 आओ। सेवालालेर गडा गे बोल, कधी मळच काई रे मोल। वा, वा, वा। कोनी ग? मामा, हा। ये बोल कती मळेवाळे छेनी? मळेवाळे छे महाराज। हाव, हा। सेवा भाया के दिनो, रपिया कटोरो पाणी वग जाय। वग जाय, वग जाय। रपियार 13 चणा वग जाय। हा, वग गे बा। आणि वग गे। हा, वग गे। हा, वा। कोनी क? हा। न भूत न भविष्य। हा। जे आंग 350 वर्षेर आंगेर भविष्यवाणी केगो। हा, जनार वात महाराजी। हाव। आज तो आपण आजेर केरेचा। कवरक चालूच रे बाळा। हाव। पण जनालक चांदा सूर्या छ। वते तळी ओर नाम। जनालक ओर एक अन एक शब्द घडेवाळे छ। वा रे वा वा। आओ। हाव नी। हा। असो बोल कोईतरी केताणी चलेगो। हो। हा। वा। नी तो पछ आपण, हा, सेवा भाया जर जन्मेन न आवाळो र, तो तम हमनेन हाई भजन पूजन कळेवाळो ना। नाही, मेरा सेवा भाया कधी देखणावाळा आपण। हाव। पण कृपा वो सेवा भायार, करताणी हाई भजन पूजन तो हमनेन कळरो छ। करताणी मारे भायार गडा गे बोल, कधी मळच काई रे। ए बना बळदेरी गाडी चाल जाय। बळदेर शिंग सोनेरो जाय। आई वात माथेर माई लेल, कधी मळच काई रे। ए बना बळदेरी गाडी चाल जाय। बळदेर शिंग सोनेरो जाय। आई वात माथेर माई लेल, कधी। आओ, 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 आओ। नामदेव मामा, हा? तांडे माईती आतेन लगायो तो। हाव। बळद, कतराक बळद जुपन लायो तो। पगेती जायच बापू। हाव। पगेती जायच। सेवा भायार बोल केरो छु। हाव। बना बळदेरी गाडी चाल जाय। हाव। बळदेर गरज छ काई? गरज छे महाराजा। हाव। हा, हा। बळदेर गरजच रे की कोनी? कोनी का? हा, हे हुबे तर कोणी आंग छ काई? हा। हे बळदे पर चालू, सारी वनू पर चालूच कारभार। हाव, हाव। हा, ऊ देखो एक हुबेरो ट्रॅक्टर। सारी बळदेर काम एटली दऊ। सारी बात आहे। हा। हाव नी। कोनी क? वा। अन बळदेरो सिंग लागो सोनेरो वेजाय। हाव रे। हा, अन वेगो समाधान भ्या करतो 7-8 लाख रुपयान बळद जारे छ। जारेच महाराज, जारे। हाव। जादा जारेच। जास्त जारे छ। हाव नी? शिंग लांबेच पण। हाव। बारीक शिंगवाळ्याची जात। हाव, बारीक शिंगेवाळो धासेनी जास्त, हा। लांबे शिंगेवाळो जास्त धासच। जास्त राव। हा, करतानी ये सेवा भायार बोल घडगे मामा। वा रे भाई वा। हाव। हाव नी। अन सेवा भाया केगो जो कोणी वात घडगी। ये गो भाई। घडगी। हाव नी। अन घडेजवाळी छ। वा रे वा वा। हाव, ई उपकार वो सेवा भायारो छ। बरोबर। पण सेवा भाया, हा। रामराया, नाईक साहेब तम हमनेन काई मांगे? नामदेव मामा। काय? तम हमारे कंती काई मांगे? आज ये जयपूर तांडेर माई, हा। जगदंबा देवी सेवा भायार मूर्ती स्थापना छ, हा। पच वत आपणेन काई मांगेच भगवाने कन। अन रामराया तम हमनेन काई को, मन काई चायनी कलागो तमा कनेरो, पिसा लागेनी, आदला लागेनी, धन लागेनी, फक्त तमा कनेर कलागो, हा, एकच वात दे दो। काय? अन वात काई मांगो? हा। फक्त तमा कनेर व्यसन दो कलागो, व्यसन। व्यसन, आपल्या कनेर। आपल्या कनेर व्यसन मांगो। व्यसन। कोनी क? हा, कोनी? अन ऊज आपण दिने कोनी तम हमोन। दिया, दिया, सवार दिया, सवार दिया। सवार? दे दिया हमारा। सवार दिया काई? सवार दे रहा था। हा, सवार जर न दिने तो? न दिने तो बाप तार समजावं लागे बस। हाव, हाव, कोनी क? भगवान काईच मांगो कोनी तम हमारे कंती। हाव, सवार बापू आवळो छे, तम ओर मुंडा पिसा मेलो भेन। हा। कस रिसाव छो? पिसा मांगेनी। हा। फक्त मांगत काई समाधान भिया? व्यसन मांगत, व्यसन। फक्त मांगत तम हमारे कंती व्यसन। सवार व्यसन देणू लागावं महाराज। अन सेवा, अन गोरमाटी समाज असो मेहनती छ। हाव। हो। हाव नी। नामदेव मामा। हा। गोरमाटी समाज असो मेहनती छ, तर ठोकर मारवत पाणी काढेर ताकद छ। ये गोरमाटीर माई छ। ये माईच महाराज। पण फक्त थोडसेक व्यसनेती जारे छ। व्यसन खारेच आणि बेसन हसच देखनी। हाव। करतानी एक भजन बोलू छु, कार्यक्रम थांबावलो छु। करतानी याडी बाप वो बेट बेटान जतारे छ। हाव। की बाबा, ये वातेती छेटी वेय छ। आणि याडी बाप काई केरे छ रे आकाश? हाव। खारक खाला बेटा, टोपारो खाला तू रा, खारक खाला। बेटा, टोपारो खाला तू रा। तोन खायेर भिया तो चोखी, पण बेटा दारू मत पी रे। तोन खायेर भिया तो चोखी। नामदेव मामा, मन ध्यान म भजन बोल पडो नरो। पण म जन तांडे माईती बाहेर निकळो। मन दी बेवडा आवतो वाटे, म येर सारू हुबो वेतो वरले कोपरा। आव, या टाइम कोनी मळे रे। वो कोपरा मळे मन। एवढी आज बाय। वो ससरा जमाई रे। हा, दोन जास्त आहे मेली। आणि ससरा जमाई डुलते डुलते जा रे, वजन केरे आहे रोड। हा। हमेन दारू वेगीच केला ओव्हरलोड, हमेन घर ले जान छोड। रोड एन केरे हो। बापरे। जन ससरेन जमाई केरो मामा। हा। म तमार छोरीन करे भांडू छु काई? करे बोलू छु काई? म तमार छोरीन एखादी शब्द वाकडो बोलू छु काई? हा, हा। जन ससरो केरो तू वाकडो बोले कलागो तोन ठोके से रुचू काई? हा, हो। कोनी का? बरोबर। करतानी ध्यान रखाडा। हा। सेवा भायान ईच के की भगवान, आजेती हाय तोन व्यसन हमार अर्पण वेगी। वा, वा, वा। कोनी का? करतानी याडी बाप केरे छ, खारक खाला बेटा, टोपारो खाला तू रा, खारक खाला। तोन खायेर भिया तो चोखी, पण बेटा। तोन खायेर भिया तो चोखी। येती सारी घर भिया जाव जवाई रे। तोन पियेर भिया तो दूध पिया, ना बेटा। चार दनेर जीवन मळो छ। हा, ई जीवन फेर पुन्हा मळेवाळो छेनी। पण आपण ई ध्यान रखाडा की ये जीवनेर माई आयचा। पण साधू संत के, नामदेव मामा। काय केरे बापू? जो दारूच नाही पेला, त्याचं आयुष्य वाया गेला. त्याचा जन्मच वाया गेला. बरोबर. हाव। बरोबर। आणि एवढी साधू संत के, प्याला पियो हरि नाम का, वा वा। अखिया करो लाल, वा वा। भजन करो भगवान का, तो दूर दूर भागे काल। बरोबर। कोनी का? हाव नी। पण कुणसो पियेर छ, हाई आपणे ध्यानेर माई छेनी। हा, हा। कोनी का? हाव नी। हा, एकदा या जन्मेर माई आयचा, फेर पुन्हा आयवाळे छेनी। असो 16 घडी घडी आपल्यान तम हमनेन घडेवाळोच काई? कोनी का महाराज? अहो, एकदाच घडो छ। एकदाच साहेबी करा घडे, के तो आळो शे बादे। हाव। पण भार गामेरी ती छोरीने कळशेर कार्यक्रमेर निमित्तेती तांडेर माई आवगी। मदत किती शे महाराज? हाव। दोय सोबता सोबता र। हाव, हाव। वो एकमेकेन पुछरी। काई? बाई, तार संसार कस काई छ? जणू के या मारो ठीक छ क लागो। संसार देखे काम। म गरीबेर घर छू, मार मालक रोज रोज मजुरीन जाव छ, मै बी रोज मजुरीन जाऊ छू, पण हमार परिवार क लागो। आछो चालू टामटूम। आछो छ, सुखी छ। हाव। पण ऊन दुसरीन केन लगी। काई? या तो तो कला सिलापेवाळेर घर दे मेले छ। तारो कस काय जाम जुम छ क लागो। हाव नी, हाव नी। जण ऊ छोरी केरी मामा। काई की? काई केरी? घर तो खूप। बाई मारो संसार वेला माधना। तुमको दारू पेला मा। बाई मारो संसार वेला माधना। आहा, याडी मारो संसार वेला माधना। ए, बाई मारो संसार वेला माधना। आहा, याडी मारो संसार वेला माधना। ए, बाई मारो संसार वेला माधना। आहा, याडी मारो संसार। ए, कपाळेन कुकुमाळ केरन मेरो। सारी दागिना वेचन खागो काई का मेरो। ई तो झुलू केरन झुला माधना। आहा, याडी मारो संसार। अतरा बोलतानी म मारे कार्यक्रमेन आता थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। जय। हा, आकाश, थोडेसे आराम करा।